नाईक, दानशूर बामणलाल महाराज, बेटे जको माता पिता। शांतता रखाडो याडियो। आणि पवार परिवार म्हणजे ई मार परिचय छ। हमेन आतेताणीन आमंत्रित करेवाळो हमारो हरिभक्त पारायण, तमारो जमाई किशोर महाराज खूब आचो मनक्या छ। जो आवडे सर्वांना तोची आवडे देहाला। मनक्या देवेन आवडच, सेन आवडती नानी, देवेन आवडी करताणी देव झल्लेगो। तम हम सुद्धा जायवाळ छा करताणी किशोर महाराज केन लगो, संकेत तो नाळो लागत कलागो। म को आवडा भलो मनक्या फोन लगाताणी आपणेन बलारोच, 60-70 हजार पगार छ ओन। आणि आपण चालर चिल्लर 250-300 रुपया रोज कमावाळा। दिलीप मामान मालम छ, गोपाल मामान मालम छ। अन खरोखर वर के नुसार तमार तांडेम आवगो। अन बोले जगतार तो काई छेनी, से कवी लोक बोलरे छ, कधीतरी तमार मातेम रिकामी जागा छ। वा, वा। रिकामी जागा म भरन बतावू छु। हा। अन मार कार्यक्रमेन सुरुवात करू छु। कर बापू, तूज रेगोची। म्हणजे? तूज रेगोची, म को सुरुवात करेर। हाव नी। सब तो सुरुवात करन चले गे। करे बा, जेर जेर बुद्धिनुसार भजन करत भिया। वा रे बाबा। संत के, भजन करे एक घड़ी, 13 कोटी पाप कट जाए। करताणी हमारो DD Banjara YouTube channel. वा रे बाबा। एन लाइक करो, सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करो, शेअर करो, घंटी दबाव। वा। घंटी दबाव। हावनी। हावनी। घंटी दबार मत भूलो। हा। करताणी मयू संधी। हा बरं। याडीर चरणी अर्पण करू छु, मारे कार्यक्रमेन वा, वा, वा। सुरुवात करू छु। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। जगदम्बा माता की जय। मुंगसाजी महाराज की जय। सकाराम महाराज की जय। अरविंद महाराज की जय। भाई सब साधु संतन की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। सेवालाल भगवान की जय। हातेम सतेरी तलवार आजोनिया। बेसतानी वागे परिया। हातेम सतेरी तलवार आजोनिया। बेसतानी वागे परिया। हाते भाई सतेरी तलवार आजोनिया। बेसतानी वागे परिया। हातेम सतेरी तलवार आजोनिया। बेसतानी वागे परिया। आजोनिया। बेसतानी वागे परिया। तोन शोभा, तोन शोभत याडी, साज शणगार, साज शणगार। ये बोल, बोल। हरी पिरी बंगडी, हातेम तलवार, हातेम तलवार। ये भैया। काई खले कमारी भुलिया, भुलिया, परिया, भुलिया, परिया, हाते भाई सतेरी तलवार, भुलिया, परिया, भुलिया, परिया। बोल, बोल। तोन शोभत याडी, साज शणगार, साज शणगार। हरी पिरी बंगडी, हातेम तलवार, हातेम तलवार। ए, भाई वाह। ए, काई खलय कमाई भुरिया। भुरिया, बेसतानी वागे परिया, भुरिया, बेसतानी वागे परिया। हाते माई सतेरी तलवार, भुरिया, बेसतानी वागे परिया, भुरिया, बेसतानी वागे परिया। तुझ तारे वारी, तुझ मारे वारी, तुझ मारे वारी। वा, वा। वा भाई वा, वा। ए। तुझ तारे वारी, तुझ मारे वारी, वा भाई, वा भाई, वा भाई, वा भाई, बोल, बोल। आजे आजे रेडी बाई गाडिया, ढोलिया, भेजदारी वागे भरिया, ढोलिया, भेजदारी वागे भरिया। आजे बाई जातेरी दरबार, ढोलिया, भेजदारी वागे भरिया, ढोलिया, भेजदारी वागे भरिया। तारी नगरी तारे हातेम सदा, हातेम सदा। वा भाई वा, भाई वा। ए हे, तारे कन सुख याडी देवी देवता, देवी देवता। ए! नारी नारी बियाणे बेरिया, ढोलिया, भेजदारी वागे भरिया, ढोलिया, भेजदारी वागे भरिया। हाते माई जातेरी तलवार, ढोलिया, भेजदारी वागे भरिया, ढोलिया, भेजदारी वागे भरिया। ज्याने साधविल्या दोन्ही, त्याच्या एवढा भाग्यवान नाही कोणी. वा. तारी यात्रा भाग्यवान कोई छे महाराज. म्हणजे? तोनी तो दी तीन काम साधच. भजन साधच बा. तार घर मंडप. मंडप छेनी. तार घर घऊ चावळेर धंदो. घऊ चावळेर धंदो छ, दिलीप मामान मालम छ, गोपाल मामान मालम छ. तार कन ऑटो. मार कन ऑटो छ. ऑटो लेलदो. ऑटो लेलदो नानी. काटा लेलदो. काटा लेलदो. चलो गो गामेम. चल गो सेंदोळा सरीक तांडेम. सेंदोळा सरीक तांडेम आवगो. आवगो. हाय का गहू तांदूळ? हाय का गहू तांदूळ? हाय का गहू तांदूळ? हाय का गहू तांदूळ? भेट गो दिलीप भ्या सरीको माटी. मळ गो दिलीप मामा सरीको माटी. वाटे पैस. सोड रे भ्या, वायर सोडनी दिलो. वाटे भेट गो. बेन आत्रा मी दूर कालू छु. हा, चाल, चाले तर तारो. वाटे भेट गो. वाटे भेट गो दिलीप मामा सरीको माटी. अरे महाराज. हा. राम, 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 राम. राम, राम. जय सेवालाल, जय सेवालाल बाबू. अरे मार घर कलागो 30 किलो चावळ छ. 30 किलो चावळ छ. जल्ले जो. जल्ले जो बा. मामा घर बता दिनो. घर बतायो. अन मामा काहीतरी काम आवगो, बार चलो गो. काही कारणास्तव काम आवगो, चलो गो बार. हाव. अन घरे कन मग कट्टा लेलदो. कट्टा लेलदो खांदे पै. हनु कट्टा लेलू छु. हाव. अन काटा लेलू छु. अन चलो गो. चलो गो. अन हाकारो. हाकारो मासी. मासी. ला मको चावळेर कट्टा. ला मको चावळेर कट्टा, मासी झाडरी ती जागा. बांडीस लेलदी मासी. हाव. अन जागा झाडे लगी. अन पिंटी नाव आवाज दिनी. अन छोरी नाम रे नानकीस पिंटी. पिंटी र छोरी नाम. छोरी नाम पिंटी. अन आवाज दिनी छोरीन. बेटा पिंटी. बेटा पिंटी. मांगेवाळा आयच कलागो, चावळ द. महाराजन मांगेवाळा समजली ती. किची काय बे? तू काय मार झिलकरीची, खोत्या काढायची. अब घऊ चावळेर कट्टा खांदे प लेन जाय पे मांगेवाळा समजेवाळे महाराज. ए, मांगेवाळा छु काय मा? हा? वो चावळेर भरोसे पर 4 एकर वावर लेलदो छु मा. हाव, हाव. बरोबर सर. हुशार छी. ओ चावळेर कमाई दिलीप मामाला न गोपाल मामालाच मालम, दिकारे कोनी कच्च जोगो. हा, परबाती आये हो अब. हा, जना. हा बा. बिया. देख रहा. करतानी. हा बा. सेवा भयार आपण जयंती मनारेचा. मनारे. सेवा भयार. जयंती मनारे. जयंती मनारेचा. 286वी जयंती काल परम साजरी किदे आपण. वा रे बाबा. तांडो तांड किदे नी? किदे रा. आपण मुंगसाजी महाराजेर पुण्यतिथी कररे. हा बा. रामराव महाराजेर पुण्यतिथी कररे. किदे. जगदंबा याडीर पुण्यतिथी कररे. सामकी याडीर पुण्यतिथी कररे. वा रे बाबा. जेता भयार पुण्यतिथी कररे. हा बरं. सेवा भयार पुण्यतिथी तमेन आदळी? सेवा भयार पुण्यतिथी कनी सांभळे? कोनी. उ तारीख कत छ? कत छ? उ दन कत छ? कत छ? उ महिना कुणसो छ? कुणसो? उ शोध लगायेर छ। हा बरं। उ ध्यान करेर छ। वा रे वा। ओ वाते पर जायेर छ। जायेर छ। करतानी भजन को। हा बरं। गाऊ भजन मारे सेवालालेरो। बोलू भजन मारे सेवालालेरो। मोरम वाजा वजाओ थाळी नगारारो। मोरम वाजा वजाओ थाळी नगारारो। बोलू भजन मारे सेवालालेरो। बोलू भजन मारे सेवालालेरो। मोरम वाजा वजाओ थाळी नगारारो। मोरम वाजा वजाओ थाळी नगारारो। हा। ए याडी जगदंबार सेवा भायार भजने पर। वा रे बाबा। याडीर जीवात्मान तिरकान शांती मळ करतानी ताई किशोर पवार। वा वा। वरसामती 21 रुपया। वर्षाबाई शेषराव पवार वरसामती 21 रुपया। रंजना विनोद पवार वरसामती 21 रुपया। ममता प्रवीण पवार वरसामती 21 रुपया। शीतल अरुण पवार वरसामती 21 रुपया। काहीच बाकी? हा, बाली निलेश पवार ओर सामुती 21 रुपया। वैशाली मनोज पवार ओर सामुती 21 रुपया। वंदना आकाश पवार ओर सामुती 21 रुपया। सुवर्णा अविनाश पवार ओर सामुती 21 रुपया। आणि छोरी संगीताबाई विनोद राठोड, सुनीता किशोर राठोड, सुरेखा सुनील चव्हाण एनूर सामुती बक्षीस आय छ। धन्यवाद। कार्यक्रमेन सुरुवात। तुझे कमाऊं कैसा? अरे, पैसा कमाना है तो हो जा संकेत महाराज के जैसा। मर जाने के बाद साथ में ले जाऊं कैसा? वाह रे बाबा। पिसा काई जगेर माई मोटो छ काई रे? छेनी। छेनी, छेनी। कोनी रा। अरे, आपणे लार पिसा धासी चाय, आपण पिसा लार कनाई न वकी चाय। कोनी। नाही तो आपण एक पावटा, पावभर बोटी वगजारे चा रे भिया। वगजारे चा रे, वगजारे चा। करतानी, हा बरं। पिसा लार कनाई न वकी चाय मनक्या। कोनी। सेवा भाया ऊच कार्य किदो। किदो रे। अन आपणेन शिकातानी चलो गो। चलो गो। सेवा भाया को आपणेन। को। औरत को बाजार भेजना नहीं। जिथे मर्द की औरत लेना नहीं। गोशामाल खाना नहीं। कसाब को गैया बेचना नहीं। ओर पालन कती छेई चा। कती। अरे, गावडी पोसो, गावडी। गावडी पोसो रे। गावडी पण ती फायदो देखो नानी कतरा छ जको। हा बे। एक गावडी जर पोसे घरे मुंड्यात तो फायदो देखो, तो गावडी कनती फायदो देखो कतरा छ जको। हा बे। ऊच गावडी पोसो। देख रे। परबाटी रामपरी उठे बरोबर। हा बे। सडा नाकेन गोबर। गोबर। वतरातीच कोनी, ऊच गोबर उरगो तो। देख रे। वावरे माई खत वे जावच। वे जाव। ओ गावडी कनती दूध मळ। दूध। ओ गावडी कनती घी मळ। दही। दही मळ। हा बरं। अरे, ओ गावडीर दुधे सारू लोक तरसच र। हा बरं। तरसच। हा। आखी माई तीक जर पडगी। हा, हा, हा। तीक वराडच ऊ गावडी। हा बरं। अतरा सेवा भाया कितानी। शुगर दबाव, शुगर। हा बरं। वपे हात फेरो परबाती उठन। हावनी। शुगर दास। रपिया कटोरो पाणी वगजाय करन मार गोरमाटी समाजेन को सेवा भाया। अरे बाबा, बाबा। एकी कोनी ध्यान बी दे। कोनी। दुसर लोक फायदो करली दे रे। करली दे रा। आज 20 रुपया, 25 रुपया, 30 रुपया बिसलेरी आपण मोल लेरे चा भिया। वा रे बाबा। पण कती मार गोरमाटी समाजेर एक दकान छेई चा। छेनी। दुःख वाटच रे। हा बरं। हाव। हा, हा, हा। ऊ वातेर तो दुःख छच भिया। छ रे, छ। पण आपण समाज व्यसनेर माई घणो मोटो डुबे लागो रे। वा, वा, वा। हाव, बापेरांग बेटा जारो छ। हा बरं। अरे तम मार काई बापे घरेर पिरे कोनी, दारू पियो, भलाई पियो, माजो, काई करो। काई करो। पण एक वात ध्यानेम रे दो। हा बरं। तम तरुण वया माई व्यसन करो छो। हा। अन तमार न बाल बच्चा वेता, न वाया वेता, तम बापेर खांदेवर जाओ छो, वातेर मन दुःख छ। वा। बाप तमार खांदेप जायचे आहे। खांदेप जायचे आहे, जको तम बापेर खांदेप जाओ छो, वातेर हमेन दुःख छ। वा, वा, वा। दुसरो काई केवाळ छे, मारकन केन काई छे ये वय माई? काई छेनी र। काई छेनी। हा, हा। पण जे कळच जको ओतरा के जाऊ चु करतानी भजन को। हा बरं। गाऊ भजन मारे सेवालालेरो। बोल, बोल। समाज वेतो तो अज्ञान। ए वा भाई वा, भाई वा। चौथ्या अवतारेन माई सेवा भाया देखेन मळो आपणेन। हा बरं। खरोखर। हा। धनुसात केन गे? देख रे। दत्त गावडीकर जन्म लिदो सेवा भाया। हा बरं। धनुसात अवतारेन माई। हा। दुसरे अवतारेन माई सेवा भाया सुरासात अवतारेन माई जन्म लिदो राजा अमरेर घर। वा रे बाबा, बाबा। तिसरे अवतारेन माई सेवा भाया जन्म लिदो। हा बरं। भीमा नायकेरे घर। हा बरं। अन चौथे अवतारेन माई जर सेवा भाया जन्म लिदो हे तो हा। पुतळा याडी आणि परसू नायकेर घर। घर। वो म्हणजे रामराव बापू। हा, हा। सेवा भाया केन गोतो, ए गोरमाटी। ए गोरमाटी। वळके वाळो मन वळक लिय। हा बरं। माथे ऊपर घुघुटो प्रिय। हा, हा। गोपीचंदेरो गीत गाय। हा बरं। भक्तर, भक्तर। बानो रिय। बानो रिय। हा। वळखेवाळो मन वळख लिय के लागो। वा, वा। खरोखर सेवा भाया तमार हमार कनेकती चलो गो र। चलो गो। पण आपणेन वळख छे। काई काई लोक चेष्टा करनाके। हा, बरोबर। काई काई लोक ओर निंदा करनाके। करनाके। रामराव बापू तो पिसा लेताई धोके दच। हा। काई कोनी धोके दिनो, अनु फुकटेम धोके दिनो शेर वो। वा, वा, वा। लिंबू आंगारा देनाको की बीमारी दबानाको शेर वो। हा, बरं। पण आपण वरवा निंदा करनाके भिया। हा, हा। हाव खरोखर। हा, बरं। जे वात रामराव बापून साधी, आपणेन साधी नी र। कोनी। कुणसी कुणसी वात साध जायची आहे भिया। हा, बरं। हमारा तो हा। वाया लागत नानी। वाया लागत, वाया। नानी ध्यान देन सांभळ भुरियावाळ नानी। वाया लागो। हा। आज कमला नानी छ कच नी, जना केरी ती मन कमला नानी होत बालार भेटी ती मना। हा, हा। जना केरी ती बेटा। वा रे बाबा। तू भजन भकम आचो बोलीच करन कच के लागो, भकम लोकुन हसाडीच करन कच के लागो। हा, हा। मको देखान नानी जत्रा जमी ओतरा जमान देखून मको। हा। हा। पण हमारा तो वाया लागो। वाया लागो, वाया। ओ ये पर मंदिर। शिव पार्वती संस्थाने पिठोली सामळे हो तम कने आयो बाबा। हा, हा। नाना आयो तम कने। हा। भिया। वा रे बाबा। शिव पार्वती संस्थाने वाया लागो। हा बा लागो। अन ओ छोरी नव जको भांडाल आय। नव जो भांडा आवगे। आय रे माई। हा ब। कमला नानी देख लिदी। Sofa set, हा ब। Cooler, fridge, TV, अलमारी, सारी वात। हा बरं। कत? वायार माई। वाया माई आवगे। वाया माई। आवगे। पण डोकरी नानी देख लिदी। देख लिदी। मार दादी देख लिदी। देख लिदी रा। मार दादान घराणो की। की। नी संक्यार दादा। नी संकेसेर दादा। नी संक्यार दादा। तू काई कर। कुकरी कर। काई कर, कुकनी कर, पण मन कुकर लाद। फलाण्यार छोरीर वायाम गी ती के लागो डोकरा। हा बा, ओन से भांडा आहे। से भांडा आहे के लागो न। हा, पण आपणे घरी सेच भांडा छे। आपणेरी घर सेच समानी के लागो। पण एकच कुकर छेनी। एकच कुकर छेनी के लागो। तू काई कर। कुकरी कर। पण मन कुकर लाद। कुकर लाद के लागो। बाई हुड्या कवडाई मोटो माटी रे दरे। आवडा उच्चीच मार दादा। हा बा। माती 2 फूट शिल्लक समजा। 2 फूट शिल्लक। आवडा को जे गोनी? नानक्या सजवे गो। हा। धाटोच गोनी? करकन नव गो। हा। मानोरार भांडी भांडारेम चलो गो। चलो गो। दादा। हा। कुकर केवढ्याचा के लागो? 250 रुपयाचा। पण मार दादा विचार किदो काई खडकन 250 मोजन देनाको। देनाको। कुकर लेलदो। लेलदो। अन घर चलो आयो। पण कोरेन विचारो कोनी यार बजेट कुकण काई छ जो। कुकर काई छ जको विचारोच कोनी। कोनी विचार। मार दादी अनाड़ी। आय। मार दादा अनाड़ी। अनाड़ी। डोकरी कन झला दिनो। झला दिनो। डोकरी कुकर कुकर केरी ती के लागो। ई ल के लागो तारो कुकर। ल के लागो कुकर। हाव। डोकरी। मस्त दाळ मेल दिनी। धोबेक दाळ, गिलासेको पाणी, हांडी छोड, कुकर छोड दिनी। अन मेल दिनी चुले पर। मेल दिनी चुले पर। बांडीच बाळणी लेलदी। बांडीच बाळणी लेलदी। अन जागा झाडू किदी। जागा झाडेन सुरुवात किदी। माटी बी मस्त भजनेन जार झगडा मस्त लकडी गिकडी फोडरो बार। मार दादा लकडी फोडेन सुरुवात किदो। किदो। हावा। हाव। अन जना। पै सिटी मारो कुकर। सिटी मारो कुकर। अरे बाप रे के लागो। ए धासे धास आपणे कुकरे साप के लागो। संक्यार दादा, आपणे कुकरेम साप भरागो के लागो। हानू कु काई? म हाबालच नवो कुकर लाई तुका लागो, तू कुकरेम साप घालीस कुकन काई? घाली कुकरन के लागो। हाव। डोकरा आयो। आयो, कराडी लेन आयो, एकेच चोटे मारूच के लागो। एकेच चोटे मारूच के लागो। पग डोकरा आंगळे मेलते बरोबर। मेलते बरोबर। दुसर सिटी मारो कुकर। दुसर सिटी मारो कुकर। अरे बाप रे के लागो, ये असली गोळाच माझी काही मरे नी के लागो। बाप रे। धाटो डोकरा। डोकरा धाटो। धाटो चौके माई। येनुर दोयसरी। हाव। दी बेटे ते चौके माई। बेटे वेरे दी। पियेवाळ। पियेवाळ बेटे वेरे। हा, डोकरा गो। गो। चालो रे, चालो कला, मार कुकरे माई साप भरागो छ, मार दो। दादा, हम हानू आवा नी। दिदी परातो 20। तो तार कुकरे माई साप माराचा। माराचा। हाव। तम दिदी कोनी, चार चार पियो के लागो। जो मरता वो क्या नहीं करता। हाव। चार चार पियो बापू को। पण मार कुकरे माई साप मार दो। मार दो। गे डोकरा लार धाटे। गे डोकरा लार धाटे। वटाया भाटा। कुकरे प। वटाया भाटा। कुकरे प। हा। वगाडन देख लागो झाकणो, दादी, साप मरगो छ, जीतो छ? दादी वगाडन देखी झाकणो, मैती दाळ राम राम करीन दो कना सीजन मोकळ वेगी के लागो। माप तरी कोई खालो। खालो। हा बर। करतानी। हा बर। एक वणा। आजो रे अवतार लेलो। एक वणा। आजो रे अवतार लेलो। सेवा भाया तू संत गुरुरो। देणारे मोठे ना आधार तारो। जगेरो प्रतिपाल छी, गुरुरो रखवाळ छी। गोर बंजारा, जय नाईक साहेब, मणिभोई संधी। वा, वा। ए नानी चरणी अर्पण करू छू, मारे कार्यक्रम आता थांबू छू। हा, बरं। हा।